देखू गरीब घरक बेटी छुआ कर बात है कि बेटी छुआ दूगो रहे ना गरीब घर में और बेटी छुआ जवान हो जाए ना। और आजकल तो जाना थी कि बिना तिलक दहेज के शादी बिहाह नहीं होवत है। हे अरे ई गरीब घरक बेटी छुआ अरे बाबा ई कैसे करब शादी बिहाह गरीब घरक अरे सुना गरीब घरक बेटी तो छुआ। हर दैया गरीब घरक बेटी छुआ रे बाबा गरीब घरक बेटी छुआ कैसे करब शादी बिहाह गरीब घरक बेटी दादा गरीब घरक बेटी छुआ कैसे करब शादी बिहाह कहाँ से कर जालाना बेटी विदा करब कहाँ से कर जालाना बेटी विदा करब दादा बेटी शादी तो करब। अरे दिया ओ मर गंदा सतजुगा चली गेला सतजुगा चली गेला फटजुगा सता जुग चली गेलै सता जुग चली तो गेलै भट जुगाया वाला तिलक दहेज बिना करत न खाए शादी तिलक दहेज बिना करत न खाए शादी रे दादा करत न खाए शादी। ओरे कलयुग बेटा मांगत है होंडा गाड़ी अरे भैया पापा मांगत है रुपया बेटा मांगे होंडा गाड़ी बेटा मांगे होंडा गाड़ी पापा मांगत है रुपया कहाँ से कर जालाना बेटी विदा करब कहाँ से कर जालाना बेटी शादी करब दादा बेटी विदा करब। अरे दादा बड़ा दुख कर बात है भाई। कयूं माँ के दुगो बेटी कैसे करमू शादी, कयूं माँ के रे दादा कयूं माँ के दुगो बेटी कैसे करमू शादी, कहाँ से कर जालेवा बेटी विदा करब, कहाँ से कर जलाना बेटी विदा करब दादा बेटी शादी करब। सतजुगा चली गेलै भटजुगा आवालै, सतजुग चली गेलै सतजुग चली तो गेलै भटजुगा आवालै, तिलक दहेज बिना करत न खाए शादी, तिलक दहेज बिना करत न खाए शादी रे दादा करत न खाए शादी। ओहरे कलयुग बहुत बहुत धन्यवाद कयूम अब्बास जी, इनकर गाना खुश है के संतोष बड़ाई जी 100 रुपया पुरस्कार।